तो संगवारी हो, ये कोती लेवत हे दे बइला, देखा, ते बना रहे बइला, ते इस टाइप के दिखत ना। ए वाले बइला दिखत, मैं बना रहे हूँ तो ऐसा वाला। ठीक तो हे ता, ये तो मस्त खतरनाक टाइप के लगत हे। हैं? ये तो खतरनाक टाइप के लगत, मस्त। ऐसे लाइन से खड़े हो। धर। ये वाले ठीक हे, ये वाले मोहम्मद धरे ते वाले। हाँ। अरे का हो गया तो, वो तो मस्त मुकुट वाले हे। हैं? बहुत मस्त हे। तो कौन से लेस पूजा? कौन से लेस हे? बड़े थोथना के। अइसने बनाइस न हे, ओमी? और ये कुछ मार, कोन ह खेलही तइसे? कोन ह खेलही कथे? जा। संगवारी हो, ये तो अभी चलत हे पोरा तिहार के तैयारी ह, अउ काबर के पोरा तिहार ह हवे हे, के तारीख के हवे गुलशन? पोरा हवे 2 तारीख के, 2 तारीख के पोरा हे अउ 3 तारीख के नारबोद हवे। त 2 तारीख के हमर गांव होही राम सट्टा, जेमे रहे रही एकदम सट्टा। अउ तो नांदिया बइला अउ पोरा लेके परंपरा हावे हे, पूजा पाठ ओकरे होथे। त संगवारी हो, अभी अभी हमर पारा म आ हे रे बेचैया ह, त लेवई देवई मन चलत हे मस्त। तो तहू मन ह पूरा तैयारी में रहो। अउ पूजा इतना सारा छांट छांट के खिलौना छांटत हे। अउ ए मौली अउ माही बा, दोनों झन बा। अउ पूरा ले गए हे भाई। अरे एक झन खेलही, माही स्कूल चल जाही, मौली से खेलही। तो चलथों मैं चाय पीहूँ संगवारी हो, एकदम जानहूँ कि चाय पिए के मन करत हे। अउ जस्ट उठे हे अउ यह पोरा वाले, इसी की तन हमन पोरा वाले हो गए। तो चलते हैं, अब चाय पीते हैं। हो बूता चलत हे भारी अउ घर में खाहूँ गारी। तो गारी खाए के बाद मैं निकल पड़े हूँ ये कोती रहन चाय बर, अउ ये कोती हे। हेलो बागरा। हेलो। क्या चल रहा है? क्या चल रहा है? कुछ नहीं चल रहा है कथे वहाँ। हाँ, संगवारी हो, हकीकत में कुछ नहीं चल रहा है, लेकिन इधर हमारे इधर चिंगम चल रहा है। देखो, ये चिंगम खा रहा है। कुछ नहीं बना है। और ये कोती संगवारी हो, अभी अभी मेरे वर्कर लोग भिड़े हुए हैं, बंदे लोग। ये देखो, ये देख। हाँ, कैसा चल रहा है बाबू लोग? बूता काम? टकाटक। एक नंबर, दू घाव पोते ल लगही बेटा, तब आही है। सिंगल में नहीं आ पाही, तइसे लगत मोला तो। कैसे? तो ये सिंगल में मजा नहीं आता है। हाँ। अच्छा जी, हमर पारा हरे तो बता, हम स्पेशल पोतना है, बताए हम तुमन ला। हव। तो संगवारी हो, ये चलत हे पोरा तिहार के तैयारी। अउ पोरा तिहार के तैयारी में भगवान बजरंग बली के मंदिर हे, हमर पारा में हावे हे। एहा त इहाँ मारथे भगवान ह कन्हैया जी, बांके बिहारी लाल ला। इहाँ भी पोरा के आघू के दिन हमन ह मढ़ाबो, अउ पोरा के दिन ठंडा करे बर लेगबो, दिन होही गोविंदा। तिहाँ मैं भिड़ा दे हूँ काम बुता में भी, ये दे दिनेश ला। तो दिनेश, आपको कैसा लग रहा है पोते होते के बाद? नंबर लगा थे आज। अच्छा लग रहा है? तगड़ा लग रहा है, कथे दिनेश ह। और एक कोती अभय भी भिड़े हे संगवारी हो, वो भी तगड़ा टाइप के पोत रहा है। और कतिक लिखा है रे हनुमान मंदिर, सन ला बताओ कर। सन तो समझ में नहीं आते। ये ह 1900 अरे, 84। 64 कि 84? 84, नहीं, नहीं, 74 के हरे। ये देख के बताहू संगवारी हो, ये अंग्रेजी हमन ला समझ नहीं आत हे। हिंदी, हिंदी। मतलब हिंदी है, मैं यहाँ अंग्रेजी कही पढ़े हूँ, सुसी मुसी बद्दी, मोर डहन ले। हव, एला सन ला मोला समझ में नहीं आत हे, देख के बताओ, ये लिखा है हनुमान मंदिर इसे करके। त ये वाला देख के तुमन बताओ, ये बजरंग बली भगवान जी सुग्घर अकन ले विराजमान हवे हे रे। ये देखत हो। अब अइसन वाले मूर्ति आप लोगन ला बहुत कम ही देखे बर मिलही। अब सब लेटेस्ट जमाना आ गे हे, ते हिसाब से आजकल लेटेस्ट लेटेस्ट मूर्ति देखे बर मिलथे। अउ ये हमर गांव के बजरंग बली मंदिर, ये दे, जेन भगवान बजरंग बली ह ये दे पर्वत ल उठा हे अउ काल नेमी ल अपन गोड़ में चपक दे हे दे, ओ दे, जीभ ल निकाल दे हे दे। त अभी अक्को ती पेंट होही संगवारी हो, अउ ये दे बने हे दे। ओकर बाद एकर जीर्णोद्धार होहे सन 2009-10 के बीच में, अउ घंटी ल घर ऊपर में बांध दे रे। हाँ, इही करा राम सत्ता कार्यक्रम होही, त हमन ह आबो भिड़बो नंगत गचकाए बर। राम सत्ता गाना हे सबो झन ला। संगवारी हो, संगे संग हमर जुन्ना सियान मन ल पूछथन, ये मंदिर कब के बने हे गा? 1900 कति के जी? हाँ, ए पहिर, तब तोर आवाज एकदम ठस लगा ही। हाँ, कतिक के बने हे ये मंदिर ह? कति के जी? हमन जानबो, तोला पूछथन त। ये दे, ये संगवारी हो, ये जुन्ना सियान मन नहीं जानत हे, अब हमन काला जानबो, हमन तो अभी नवा नवा सियान हो हन। अब कतिक हरे? 1900 47 हे का जी? हाँ, भारत देश आजाद होइस तेकर खुशी में बनाए रहिसे। हाँ। 1900 शायद तक ना वो हा 74 हरे या फिर 94 हरे ते। 7 हरे? 7 अउ 4 गा? 74, बहुत, 74 हे। बहुत। हाँ। तो संगवारी हो, देख के बताओ तुमन, हमन ला समझ नहीं आत हे, वो अभी भी कंफ्यूजन में हवे हन। अउ ज्यादा मत उरका रे, हाँ, हिसाब से पोत। अउ बाँची ना तेला झांकी रूम ला जाके पोत दहू, ठीक है? अरे, हमन अभी गे रहेन हे बा, कांदी लाए ले दे, अउ कांदी बोहे हन, अउ पूजा घलो हवे दे। अउ कहा गरू हे संगवारी हो, कांदी हे, लस लस खाए से लगत हे। अउ तिहल हमन वीडियो बनाए भी नहीं छोड़े हन, त वीडियो में बने रहो कांदी वांदी के साथ। हाँ, ये हरे आज की वीडियो, त तुमन हा बिल्कुल देखत रहो। त संगवारी हो, एकदम लस खाए असन लगे संगवारी हो, काला गोठियाबे। अउ अभी अभी जस्ट खेत ले आ हन अउ कांदी ला हन अउ काला गोठियाव तइसे लग गे लगे बा। त ये पूरा झांकी के कपड़ा मन ला धोए बर जात हूँ, ये कार्यक्रम के मन। अउ त संगवारी हो, अभी चलत हे पोरा तिहार के तैयारी हे, अउ पोरा तिहार के जस्ट बाद कार्यक्रम चालू हो जाही। त मैं भिड़े हूँ और मेरा कपड़ा धोने के लिए कोई तैयार हो क्या जी? 100 रुपया चाहिए। ए पूजा एंड आशा, दोनों बहनी में से एक है। बता ना, साबुन दे पहली, 100 रुपया वाले हैं। ये 100 रुपया मांगथे संगवारी हो, कपड़ा काचे बर, तो कोन ह 100 रुपया देत रही यार? त फालतू का करके, तेकर ले नहीं धो लूँ। त ते झांकी भाई 500 कमाथा, 100 रुपया और मांगत है। वाह, झांकी में कमा। कतना मेहनत लगथे, कतना रगड़े लगथे। ओ, नहीं चले, तुम्हार दूध भात है भाई के, मैं धोड़ा हूँ खुदे। तो संगवारी हो, ये देख, कार्यक्रम चालू हो गए हे हमरो मन के, त बिल्कुल हम तैयारी में जुट गए हवे न, अभी पोरा तिहार हवे हे। और काली हमर गांव में आही भगवान कन्हैया, वो परंदी पूरा दिन होथे हमर गांव दहीलूट। त दहीलूट देखे आप जम्मो झन के सुग्घर के अगोरा करहूँ मैं। आप जम्मो झन आओ और दहीलूट के मजा पाओ। और एक ठो बात पूछना चाहत रहे संगवारी हो, मोर जम्मो कलाकार संगवारी मन से, तुहर मन के कपड़ा ला कार्यक्रम वाले ला तुहिच मन धोथो कि तुहर का फलानी धोथे? अब मैं कुंवारा मनखे त मोला ओतिक मुहिल धोए लागथे, हैं? चल कमेंट करके बताहू। हाँ। अउ कइसन संगवारी मन ह वीडियो में कमेंट करे रहिसे, बहुत अकन मन करे हे हमर संगवारी मन ह, वीडियो देखिए मन पूरा कमेंट कर करे हावो हो तुमन ह। त मैं कहे हो कि झांकी ल अपडेट करे लगही कुछ नवा चीज अउ इसे करके। त बेफिक्र रहो संगवारी हो, तुम्हर मन बा मन ह नवा कॉमेडी के साथ नवा प्रस्तुति लेके आबो अभी ये साल के कार्यक्रम में। त आप मन बेफिक्र रहो अउ आप ला ये साल नवा चीज ही देखे बर मिलही। त आप टेंशन झन लहू, कार्यक्रम ह बहुत ही शानदार रही अउ जानदार रही हमर झांकी ह। तुमन टेंशन झन लेहू, एकदम मस्त प्रस्तुति आपके आंखों में परोसे के प्रयास करबो। अउ अभी जुड़ गए हन तैयारी में, हमर जम्मो कलाकार मन जुड़ गए हवे हे, त आप मन निश्चिंत रहो। अउ ले संगवारी, अतकी गोठियाहूँ, नंगत दंदियात हे, कांदी लाग होता, त कपड़ा धोए जात हो। तो मिलथन हमन हा हमर नवा ब्लॉग में, तब तक के लिए जय जय श्री राम।